100 दवां, जो मंगे ओ दवां, गल्लां च गलो दवां नी जट्टिए। चढ़ के चुबारे दवां, चन्न दवां, तारे दवां, होर तैनूं दवां दस की जट्टिए। ओ 10 मंगे 100 दवां, जो मंगे ओ दवां। राम राम जी सारा, आप सभी का मेरे चैनल पे स्वागत है। आज बनाऊंगी ओपन फ्रंट स्लिट कुर्ती। उस खातर मैंने यो कढ़ाई का कपड़ा ले लिया। यो फ्रंट साइड में आऊगा और बैक साइड आओगी प्लेन। यो पूरा सूट का कपड़ा है 4.5 मीटर। इसमें तै बॉटम भी बनाऊंगी और कुर्ती भी। कुर्ती की कटिंग कर लो, जिस तरिया नॉर्मल कुर्तियां की कटिंग करया करा, उसे तरिया कर लो। यो लंबाई का बल है कपड़ा, यो चौड़ाई का बल। चौड़ाई का बल डबल फोल्ड में कर लूँ, कढ़ाई पे कढ़ाई मिला लूंगी। ये डबल फोल्ड में कर ली, कढ़ाई पे कढ़ाई मिला ली। एक सार कढ़ाई आला सूट की कटिंग करो तो एक सार कढ़ाई मिला ले और पिन अप कर ले, चाहे फिसलना कपड़ा हो तो पिन अप करके न रोक लेना चाहिए। यूं भी पिन अप कर ले, पिछला भाग की कटिंग करे तो अच्छी तरिया हो जाए कटिंग। इसने मैं पिन अप कर लूंगी। और इस कुर्ती का यो अस्तर ले लिया 2 मीटर, 2 मीटर अस्तर लगेगा। कुर्ती की लंबाई रखूंगी कढ़ाई का अकॉर्डिंग, और भी नीचे रख लेंदी, कढ़ाई और ज्यादा होंदी तो फिर इतनी ये रखूंगी जितनी ये कढ़ाई है। इसकी लंबाई बनेगी 41.5 इंच, पूरी तैयार 41.5 इंच बनेगी। आधा इंच सिलाई में चला जाओगा, आधा इंच यो कढ़ाई तै ऊपर ले लूंगी, 42 इंच लंबाई ले लूंगी। नीचे तो यो कट वर्क है, नीचे तो मुड़ा कोनी। ये करूंगी इसकी मार्किंग। तीरा है 12 इंच, 12 इंच का आधा हो गया 6 इंच, और इसने बीच में तै कटिंग करूंगी तो आधा इंच एक्स्ट्रा ले लूंगी। यो ले लूंगी, 6.25 इंच ले लूंगी। थोड़ा थोड़ा आओगा, इतना इतना आओगा सिलाई में, तो यो इतना ले लूंगी। 6.5 इंच तै थोड़ा कम, 6.25 इंच ले लूंगी। 6.25 इंच पे निशान लगा दिया। और 6.25 इंच तै आधा इंच बढ़ा के लूंगी, 6.75 इंच पर लगाऊंगी आर्म होल का निशान। ये 6.75 इंच पर आर्म होल का निशान लगा दिया और 14 इंच पे कमर का, हीप का लगाऊंगी 20 इंच पे। इनने यूं मिला दूंगी। छाती है 36 इंच, 36 इंच का चौथा हिस्सा हो गया 9 इंच। 9 इंच पे निशान लगाऊंगी और 2 इंच लेऊंगी मार्जिन का। कमर है 30 इंच, 30 इंच का चौथा हिस्सा हो गया 7.5 इंच और 2 इंच मार्जिन का। हीप है 40 इंच, 40 इंच का चौथा हिस्सा हो गया 10 इंच, 10 इंच पर निशान लगा दिया और 1.5 इंच लेऊंगी मार्जिन का। ये 1.5 इंच पर निशान लगा दिया और इन निशाना ने आपस में मिला दूंगी। यो फिटिंग का निशान है और यो मार्जिन का। और ये लाऊंगी आर्म होल का निशान। ये एड़ तै आधा इंच अंदर की साइड लेके न इसके बीच में मिला दूंगी, 6.75 का आधा कर दूंगी और इसने यूं मिला दूंगी। और यो जो अंदर की साइड आधा इंच लिया है, ये एड़ तै 1.5 इंच पे निशान लगाऊंगी और इस पर तै गोलाई दे दूंगी अगले हिस्से के आर्म होल की। और गले की कटिंग करूंगी बाद में, ये भी निशाना पर को कटिंग कर दूं। या होगी अगले हिस्से की कुर्ती की कटिंग। ये भी इसने पहले पिन अप कर लूंगी, या नूना नूना कोनी लगी। कुर्ती का पिछला हिस्से की कटिंग करने में आसानी होगी। ये आर्म होल पर arm hole you का you pin up कर लूंगी। उठान जोड़ी सरका कोनी गा यू, अगला पिछला, नीचा वाला और ऊपर वाला हिस्सा, ये बहुत ही आसान काम हो जाए है। जगह जगह पिन लगा लूंगी। ये करूंगी पिछले हिस्से की कटिंग। जो ये प्लेन कपड़ा है, इसने डबल फोल्ड में कर लूंगी लंबाई का बल। यो अगला हिस्सा पिछला हिस्सा बिछा लिया और नीचे फोल्ड करण खातर पिछला हिस्सा का 2.5 इंच बढ़ा के ले लिया कपड़ा, क्योंकि अगला हिस्सा का तो मुड़दा कोनी, यो कट वर्क है, तो पिछला हिस्सा का मुड़ेगा, तो इतना बढ़ा के ले लिया। फोल्ड करण खातर 2.5 इंच ले लिया यो। और यूं सेम रहेगा, यूं का यूं दोरे दोरे निशान लगा दूंगी। सिर्फ आर्म होल का निशान लगाना है, आधा इंच बाहर की साइड आर्म होल का निशान लगाऊंगी। जो यो निशान लाया था, इस पर तै 1.5 इंच पर निशान लगाऊंगी, इस पर तै गोलाई दे दूंगी। बहुत ही आसान तरीका है यो आर्म होल की गोलाई देने का। और ये भी इस पर को कटिंग कर दूंगी। या होगी अगला पिछला हिस्सा की कटिंग। यो अगला हिस्सा हो गया, यो पिछला हिस्सा हो गया। और अगला हिस्सा ने बीच में तै कट कर लियो सीधा। यो जो बीच में तै है, पूरा दूर तक कट कर लियो। यो बीच में तै कट कर लिया और इसके दो टुकड़े कर लिए। ये पहले लगाऊंगी मैं इसका अस्तर, अगला भाग का भी लगा लियो और पिछला भाग का भी, दोनुआं का अस्तर लगा लियो। जो कमीज कट करया है उसका साइड में तै बचा है, उसमें तै बनाऊंगी बाजू। बाजू बनाऊंगी प्लेन। फोर फोल्ड में कपड़ा कर लिया यो, इब करूंगी इसकी मार्किंग। बाजू की लंबाई रखूंगी आधा इंच ऊपर, सिलाई में चला जाओगा, 2 इंच नीचे फोल्ड हो जाएगा और 20.5 इंच बच जाएगा। 20.5 इंच की बाजू तैयार हो जाएगी। यो ले लिया मैंने 23 इंच। बाजू काटूंगी मैं ए शेप की, 10 इंच चौड़ाई रखूंगी और 9.5 इंच तैयार हो जाएगी, आधा इंच सिलाई में चला जाओगा। पूरा तै निशान लगाऊंगी 3 इंच पे और 3 इंच पे तै 2 इंच पे ऊपर की साइड और इस निशान ने इस निशान पे तिरछा मिला दूंगी। इस पे तै इब गोलाई दे दूंगी बाजू की, बाजू के आर्म होल की गोलाई दे दूंगी। और आधा इंच अंदर करके ना अगले हिस्से का बाजू का आर्म होल की भी गोलाई दे दूंगी। और आगे तै यो सीधा मिला दूंगी। इस निशान ने इस निशान पे मिला दूंगी। यो फिटिंग का निशान है, क्योंकि या बाजू आगे तै मोहरी की तरफ तै खुली होगी और आर्म होल की तरफ तै थोड़ी कम होगी, यूं ए शेप की होगी। और इस पे तै कटिंग कर दूंगी, इस निशान पे तै। ये कर दूं इसकी कटिंग। और दो पल्ले ठाऊंगी, अगला हिस्से का आर्म होल की भी कटिंग कर दूंगी। और ये आगे बंद साइड है, इसने भी कट कर दूंगी। और ये 2 इंच पे आड़ै कट लगा दूंगी, आड़ै तै यो मुड़ेगा। ये होगी बाजुआं की कटिंग। अस्तर लगा लिया, पिछला हिस्सा का भी लगा लिया और अगला हिस्सा का भी। और ये 3 इंच चौड़ी काट ली पट्टी अस्तर में तै, और ये डबल फोल्ड में कर दी। ये भी इनके ऊपर यूं रखूंगी, नीचे तक सिलाई लगा दूंगी। ये एक एक पंजे का बीचा दे के ना किनारी पर सिलाई लगा दूंगी और ऊपर तक नू कोनी करी, ऊपर बनेगा गला। ये दोनों साइड की पट्टी ला लो पहले। ये दोनों साइड ये पट्टी लगा दी और एक एक सिलाई किनारी पर लगा दी ये आड़ै को, और ये भी इसने यूं मोड़ दूंगी। प्रेस गेल अच्छी तरिया जचा लूंगी और एक सिलाई और ला दूंगी कच्ची। तुरपाई करना चाहो तुरपाई कर लो और सिलाई लगाना चाहो तो सिलाई लग जाएगी। और ये भी एक पट्टी ले ली 3 इंच की और या डबल कर ली, इसने ये आड़ै रखूंगी, जड़ै लग यू गला बनेगा आड़ै तक रखूंगी और या सिलाई लगा लूंगी। या ऊपर तक और उरे तक होगी, 20.5 इंच तक होगी। आधा इंच ऊपर सिलाई में चला जाओगा तो 20 इंच तक होगी। 20 इंच तक इसने ओपन रखूंगी। ये दोनों साइड एक एक सिलाई और लगा लो इस पर। ये दोनों साइड की अंदर मोड़ ली और या बीच में पट्टी ला दी ऊपर तक उरे तक 20 इंच। इस तै नीचे भी लगा सको हो और ऊपर रखना चाहो तो ऊपर भी लगा सको हो अपना अकॉर्डिंग। मन्ने लगाई है या 20 इंच पे। और ये देखो, ये उल्टी साइड, या अस्तरे की पट्टी लगा दी और या सीधी साइड है। इब करूंगी पिछले हिस्से का गले की कटिंग। चौड़ाई मैं लेऊंगी 2.75 इंच, 2.75 इंच पे निशान लगा दिया और लंबाई लेऊंगी 9 इंच, 8.5 इंच का तैयार बच जाएगा। 9 इंच पर निशान लगा दिया और नीचे तै लेऊंगी 3 इंच और इसने ऊपर मिला दूंगी। ये चार चकुट्टा बॉक्स बना लिया और इस पर तई गोलाई दे दूंगी, इस पर कटिंग कर दूँ। ये होगी पिछले हिस्से का गले की कटिंग। इसका लगाऊंगी उरे पट्टी। इसकी यह 1.5 इंच की पट्टी काट ली उरेब में, और इब इसने यूं रखूंगी डबल करके ना, इसका सिलाई लगा दूंगी इसका दोरे दोरे। अगला गला काटूंगी बुकरम पे। यो बुकरम ले लिया, वी शेप का काटूंगी। लंबाई ले ली 7.5 इंच, 7.5 इंच पे निशान लगा दिया और चौड़ाई ले ली 3 इंच, 3 इंच पे निशान लगा रखा है, पहले ही निशान लगा रखा है हमने। 3 इंच नीचे तै ले लिया और यू चार चुकुट्टा बॉक्स बना लिया और इस यू फीता यूं रखूंगी इस कोने पे और इस कोने पे, ये सीधी लाइन खींच ली और इस पर तई कर्व दे दूंगी। यो कर्व दे दिया और 0.75 इंच की या चौड़ाई रख लूंगी और इस पर तई कटिंग कर दूंगी। और you pin up कर लिया था, नूना नूना कोनी सरकेगा, एक सार कटेगा दोनों साइड तै। या होगी वी शेप का गले की कटिंग। इब इसने अस्तर आला कपड़ा के चिपका लूंगी। यो अस्तर का कपड़ा ले लिया, इब इस गला ने प्रेस गेल्या चिपका लूंगी। यो गला चिपका लिया और यो एक्स्ट्रा कपड़ा काट दूंगी। और इसने यू मोड़ के ना सिलाई लगा लूंगी इसका। इब लगाऊंगी इसका गला। गला तैयार कर लिया अस्तर पे, ये चिपका लिया और ये सिलाई लगा ली। इब इसने बीच सेंटर में रखूंगी और पिन अप कर लूंगी पहले। नूना नूना हिला कोनी गा, एकदम सेंटर में रहेगा। इसने सेंटर में करके ना इसका पिन लगा लूंगी और फिर बुकरम का धोरै धोरै सिलाई लगा दूंगी। और पिछला गला बना लिया, या उरे पट्टी लगा के ना अंदर की साइड मोड़ दिया। यो गला बना लियो पहले। यो अगला हिस्सा का भी गला लगा लिया और एक एक सिलाई इस पर लगा ली। सारा को छोटे छोटे कट लगा लिए, इस तरह आसानी होगी अंदर की साइड मुड़ने में। और इसका सिलाई लगाने तै पहले कंधे जोड़ूंगी। इसने यूं रखूंगी और यो पिछला हिस्सा लेऊंगी। याड़ा बुकरम के धोरै यूं रखूंगी, इसने यूं मोड़ूंगी और इसके कंधे जोड़ दूंगी दोनों साइड के। या सिलाई और लगा ली। मुड्ढे जोड़ लिए, गले के सिलाई लगा ली अंदर की साइड, और ये फिटिंग के निशान लगा रखे थे, ये फिटिंग की सिलाई लगा ली दोनों साइड, और ये मोड़ दी साइड, और पिछला हिस्सा नीचे तै मोड़ दिया। ये कुर्ती होगी तैयार। इब रहगी इसका बाजू लानी। बाजू आगे तै मोड़ दी और या फिटिंग की सिलाई लगा ली, और इब इन बाजुआं ने कुर्ती के अटैच कर दो। इब इसने यूं डालूंगी इसमें, और यो कुर्ती आला ज्वाइंट और बाजू आला ज्वाइंट का ज्वाइंट मिला के ना इसका चुगरदा सिलाई लगा दूंगी, ये और अटैच कर दूंगी। ये दोनों बाजू ला दी, ए शेप की बाजू है, ये आगे तै खुली है और पीछे तै बीड़ी। ये देखो नू ए शेप की, ये दोनों बाजू ला दी और या कुर्ती होगी तैयार। 10 ਮੰਗੇ 100 ਦਵਾਂ, ਜੋ ਮੰਗੇ ਉਹ ਦਵਾਂ, ਗੱਲਾਂ 'ਚ ਗਲੋ ਦਵਾਂ ਨੀ ਜੱਟੀਏ। ਚੜ੍ਹ ਕੇ ਚੁਬਾਰੇ ਦਵਾਂ, ਚੰਨ ਦਵਾਂ, ਤਾਰੇ ਦਵਾਂ, ਹੋਰ ਤੈਨੂੰ ਦਵਾਂ ਦੱਸ ਕੀ ਜੱਟੀਏ।